सीधा एक छंद ले आरंभ करत हूँ कि बूड़े हे पाप मा आप न जानत, मांगत भीख पर भिखमंगा। कि बूड़े हे पाप मा आप न जानत, मांगत भीख पर भिखमंगा। संग गुरु सतसंग न भावय, पेट के कारण नाचत नंगा। अउ जेती ला देखो म झूठ लबारी, जेती ला देखो म झूठ लबारी, बड़ाई बघारत चोर लफंगा। अउ सोचत हों मेघ के मुड़ी मरा, कित जाऊं के मैं गंगरेल के गंगा। कि सोचत हों मेघ के मुड़ी मरा, बहुत बढ़िया। कित जाऊं तालियां बजा के स्वागत कीजिए भैया। रेल के गंगा। ये है छत्तीसगढ़ी भाषा का स्वाद। जतका बेर के गाड़ी में बैठे रहेन 2 बजे के, ततका बेर के कहाथे, मैं हा अतका सज संवर के आए हों, ओ डहर एक आध झन मन मिल जाती त उही डहर बियाह के ला लेते कहिके। ये दुल्हा बाबू, समझे? त मैं कहिथंव बाबू, सुने कि बड़ पछतात हों बिहाव करके, कि बड़ पछतात हों बिहाव करके, अउ बने रहे हों कुंवारा जी, अउ हरहा गोल्लर सही भुकरत रहंव, ए पारा वो पारा जी। कि एक ले मैं हा दू हो गेंव, कि एक ले मैं हा दू हो गेंव, अउ दू ले हो गेंव तीन चार जी। अब तो थोरको सुहावय नहीं मोला खेती खार जी। वाह। अउ पारा परोसी ताना मारे, अउ मारे सारी सारा जी। हरहा गोल्लर सही भुकरत रहंव, ये पारा वो पारा जी। कि बड़ पछतात हों बिहाव करके, बने रहे हों कुंवारा जी। हरहा गोल्लर सही भुकरत रहंव, ये पारा वो पारा जी। सोच समझ के बिहाव करबे, अभी जी खा ले बाबू, थोरकन दिन बाचे हे। एक बार जोरदार ताली बजा के मोला अनुमति देवा। कोनो इहाँ सत्ता पक्ष के बैठे होहू त क्षमा चाहत हूँ, हमन बड़ाई नहीं कर सकन, जेन दिखथे तेन ला बोलथन कि इहाँ कोनो पाँव के मारे मरत हे, कोनो घाव के मारे मरत हे, कोनो पाँव के मारे मरत हे, कोनो घाव के मारे मरत हे। पाजी। हाँ जी। कि कोनो इहाँ पाँव के मारे मरत हे, कोनो घाव के मारे मरत हे। आए रहिन नेता मन, तेन मन चुनाव के मारे मरत हे। अउ ये नेता मन के नेती म हम जनता मन नेतावत हन, ओमन आलू कस ठाइल हे, हमन भांटा कस फेंटावत हन। अरे एक सरी नहीं, दूसरी नहीं, एक सरी नहीं, दूसरी नहीं, तीन तीन घांव तिंवरा दार कस फोकला कोदरत ले दरत हे, अउ हमू मन ला मारत हे, वो अपना मन मारत हे। ये तो विडंबना है साहब। मैं सीधा सीधा अपन औकात में आवत हूँ कि आज जेन स्वदेशी मेला के उपरांत में हमन आए हन, हमर घर में हमर महतारी बनाथे कोनो चीज है ना तो भावे नहीं, नहीं भाई, काबर की आदत परे हे चाउमीन चिल्ली के। घर में गहूं रोटी ह नहीं पचे आजकल के लइका मन ला। अउ चाउमीन चिल्ली जब पेट में जाथे, जब फंस जाथे ना, तो ऑपरेशन करके निकालथे ना, तब समझ में आथे कि विदेशी खाए के का होथे। ओकर सेती मैं कहिथंव, एक दिन हमर घर महतारी अइरसा बनाए बर, हमर घर में बहना अउ मूसर हे, पहिली जमाना में बहना मूसर रहे, अभी भी मोर घर में हवे, तो मैं वही पीरा ल बतात हूँ जेन हमर घर के पीरा हे ओला। अउ आज भी वो पीड़ा हा हमन ला कहिथे कि स्वदेशी अपना लो रे बाबू, ये दुनिया भर के बीमारी ले बच जाहू। तब बहना कहिथे मूसर ला, का कहिथे कि बहना कहिथे मूसर ला कब होही भेंट, कि बहना कहिथे मूसर ला कब होही भेंट। अरे बहू होगे सुखिया चलावत हवे नेट, कइसे बिसरा दे हो कर ले तेवारो, ए वो नोनी बुधिया रामही न पारो, अउ भसर भसर कुटत रहे हो बिहना ले धान, कतको दुकाल मा बाँचे परान, अउ कोनो कहीं कहे गा गंवइहा गतान। हरी। जय हो। कि खेत अउ खार मा नइ दिखे गाड़ा, खेत अउ खार मा नइ दिखे गाड़ा, अरे नवा डरिस कनिहा ल टोर डरिस हाड़ा, चक्का के पत्ती अउ असकुड़ के खोल, अरे धोखर के खूंटा संग डांड़ी होगे झोल, नहाना बरही हा जुड़ा ल कहय, हमर असन पीरा ल कोन बैरी सहय। हरी। एक बार अउ ताली बजा के स्वागत कर दो। कि कोनहा म रोवत हे जांता बाबू बपरा, अउ परे परे दिखत हवे निच्चट चित गबरा, अउ घरर घरर दरत रहे हो दार अउ पिसान, अउ कई बछर हो गे हे, कर दे हो बिरान हरी। अब सीधा सीधा विडंबना आत हंव दारू पर। काली पेपर में पढ़त रहे हों कि अब छत्तीसगढ़ में 120 ठन अउ दारू के दुकान खोलही अइसे कहिके। तो एक दारू के दुकान खोलही कहिके, त आज रात के मोर सपना में आइस, दारू मन किथे कि देख रे मिनेश, हमन ला लोगन मन बदनाम करथे कि दारू ह शरीर बर नुकसान हे, अइसे कहिके। तो दारू ह दरुहा ल चेतावत रहे, कहत रहे कि दारू कहिथे, "सुन रे दरुहा, चिभिक लगा के तैं झन पी, सरो देहूं तोर पेट के पोटा, अउ लील देहूं मैं हा तोर जीव, सरो देहूं तोर पेट के पोटा।" कि दारू कहिथे, "सुन रे दरुहा, चिभिक लगा के तैं झन पी, सरो देहूं तोर पेट के पोटा, लील देहूं मैं हा तोर जीव, सरो देहूं तोर पेट के पोटा, अउ बेच दूहूं तोर घर अउ बारी, संग मा घर के लोटा थारी, अउ कुकुर ह सुंघही तोर मुंह ला, रद्दा रेंगत खाबे गारी, कुकुर ह सुंघही तोर मुंह ला।" तब गुटका कहिथे कि गुटका कहिथे, "करहूं कुटका गाल ला तोर, सरोवत जाहूं सबो दांत ला टोर टोर के, हरू हरू तोर घेंच ला खाहूं, सबो दांत ला टोर टोर के। अउ का करबे ता कर ले तैं हा, संगे कैंसर रोगे लाहूं, तैं हा रोबे मुड़ धर के, मैं खुल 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 हाँसत जाहूं, तैं हा रोबे मुड़ धर के, मैं खुल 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 हाँसत जाहूं, तैं हा रोबे मुड़ धर के मैं।" अब गांजा कहिथे, "तुमन सबो झन चेतात हो, त मैं काबर छोड़ंव?" क्या बात। त गांजा कहिथे, "अरे गांजा के घलो गोठ ल सुन ले, दबा दबा के तैं झन तीर, मुंह ल तोर चपलवा करहूं। अरे देखत रह तैं धीरे धीर, मुंह ल तोर चपलवा करहूं। अरे भोभला होबे, मुड़ धर रोबे, नइ खा सकबे भाते साग, अउ लार टपकही तोर मुंह ले, समझावत हंव तैं हा जाग, लार टपकही तोर मुंह ले, समझावत हंव तैं हा जाग, लार टपकही तोर मुंह ले।" लेकिन विडंबना है साहब कि आज समाज में ना ककरो घर छट्ठी होथे, ककरो घर मरनी होथे, ककरो घर बर बिहाव होथे, तो इही सब धंधा चलत हे। ओखर बर में मोर चिंतन के विषय हे अउ चिंतन आप मन के बीच में भी रखत हंव कि काबर आज समाज निगुने, नशा हवय जी बड़ दुखदाई, बीड़ी माखुर पान सुपारी, कुकरी बोकरा ले पहुनाई, बीड़ी माखुर पान सुपारी। अउ झन बखव जी मांस जीव के, खावव जी भर दूध मलाई, छट्ठी मरनी बर बिहाव ले, टारव जी कुरीत बुराई, छट्ठी मरनी बर बिहाव ले, टारव जी कुरीत बुराई, छट्ठी मरनी बर बिहाव ले।